हाँ रे, कॉलेज में कोन जाणा आज? कॉलेज में जाऊंगा मैं, रोटी राटी खा के इस मारे तो बैठा हूँ, बाट देखूँ भाई साहब लिकड़िया तो। आ जा दीपक। तो रोटी तो बना ए दी थी फिर। कोट काट पहर ल्या के? ये रानी, यो के बटेऊ बण का हुआ? इधर भी अकेला चल रहा है, कुलदीप ने बोल लेने। भाई। ये भी ना एक एक बटेऊ की ढाल तैयार करके बुलाणे पड़े दोनों। और? थोड़ा तो यो है। चाल, कहीं बाट देखा है, आजा। बाट तो तेरी ही थी बेटा। ठीक सै माँ। ताई, तू भी बताऊंगा। ठीक सै। जा बेटा। ठीक सै ताऊ। ठीक सै बेटा। ध्यान तै जाया करो। और सुण मेरी बात कुलदीप, ये तो दोनों जिसे हैं, तने मेरा बेटा तू स्याणा है, इनने ध्यान रखा कर। ध्यान के रखो ना, देख तू उड़ा पावे कोनी कॉलेज में, कद कैंटीन में पाऊंगे ब्रेड खांदे, हल्का पानी प्रसाद होया। बाबू, एक मिनट, हम उरे तो पागल दिखांगे कितने? मन्ने तो सारे लागो तम पागल, एक कुलदीप ने छोड़ के। हाँ, कुलदीप तो स्याणा सै, पूरा बातें लगा लिए। जाओ, जाओ बेटा। जाओ, जाओ फिर। भाई, के करूँ तो ये दोनों मैं टाल कर दूँ के जाण की आज। हम कर दे टाल। नीत कोनी इसकी पटण की जमा भी, जदे तो को मैं कुलदीप ने समझाया करी ना भाई। के कुलदीप समझाओगा? कुलदीप इन तै भी बाहर को सै, ना बेरा हो तो थमने। किसी बात करे स्याणी, स्याणा छोरा है कुलदीप। हाँ, स्याणा सै। ये अपने बौली बूच मोलड़ बेरा ना कित हो गए दोनों एक से। बात करण का कोनी बेरा ना इनने। तन्ने तो है, आपणे कदे नहीं सराए, तन्ने लोगां के सराए सै। वो लोगां का कोनी, वो भाई का सै। तन्ने लागे सै भाई का, वो कह्या करा आज घर के दूर पड़ोसी नेड़े, यो जमाना सा आज, ना बेरा हो तो। ए भगवान। न्यू करे, वो बालक तो चल गए सै, और डांगरां ने बंध ल्या खूंटे। ठीक सै, जा। मैं काम करूँ सूं इतना। कर ले। देखूं सूं, मंजू ने के करा। मंजू। हाँ बेबे। हाय मंजू, बालक तो कॉलेज में गए, बिना कहे भी काम कर लिया कर बेबे। अक बिना कहे दिखा ही कोन तने कोई काम है? आए बेबे, करया तो है, रोटी टुक्का बना दिया, इब संगवान लाग रही थी। तन्ने तो बिना कहे तो दिखा ही कोनी, तो इसी हो रही सै, जणा पड़ोसियां का काम सै यो। बेबे, अपना ही काम सै, अर अपना नहीं कही जाया करे, बिना कहे भी कर लिया करियो काम। बेबे, मैं तो अपना ही समझू हूँ। अर नू बता, तन्ने काम कही हो अर मन्ने नहीं करया हो, होया है के कदे इसा? ए मंजू, घर तै बाहर तै लिकड़ी कोनी सै, ठाणा में गोबर बाट देखा सै पड़्या पड़्या, वो आप तै कोनी पड़े बेबे, गेर के आणा हो सै वो। तो गेर ही आऊंगी, मैं कहा ये बिस्तरे ठा दूं, उसके बाद जाऊंगी। ये तो मैं कर दूंगी, तो घर की, घर नै तो सूं, अर वो गेर अर थाप्या, नुए गोसे कोनी हो, जगरी दो दो लागन सै, क्यूकर बूर पाटेगी बाणे? ठीक सै बेबे, मैं तो चाहे कितना काम कर लूं, तन तो दिखे ही कोनी। ना ए मंजू, तो जी नै आ जाए बेबे, के कह दूं सूं, मैं तो डरदी डरदी तन काम की कहूं सूं, जिदे रोणी आ जाए सै। जी नै के आऊं, मन्ने तो जवाब ही दिया बात का, आलिमी तो बात करण लाग रही हूँ मैं, फिर भी। हाय, आलिमी भी रहेगी मंजू ये। तेरा तो कहंदे के साथ आंख्यां में बेरा ना के नहर भरी रह सै, डब डब चालण लाग जाए सै टोपे। ठीक सै, बोलना ही बेकार है बेबे। के बोलना बेकार सै? छोरे चल गए कॉलेज में, आले जुरड़ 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 जुरड़, जणे एकली लागी रह गया नौकरानी सै। आप तो दिखा ही कोनी किमे भी। भाई, खेत कानी चक्कर मार आया कर। भाई, तो आया खेत में का, खाद छिड़क कर ना। कदे तै चक्कर मार आया कर। उड़े पंचायत में जा रहा था कल, तो उड़े बैठा था, मैंने देख लिया तेरे ताई दो बार तो उड़े बैठे ने। तो मैं सवेरे गेर का खाद था, कल भी सांझ ने गया मैं खेत में। भाई, खेत ने संभाल रख्या कर, मेरे बस की बात कोनी जाणा आणा ही। तो मैं संभालूं, और कौन संभाले सै? तो बालक तो भाई कॉलेज में जा है, तू ही संभालेगा और कौन संभालेगा? कल शिकायत मिली तने खेत की तरफ से? शिकायत तो कोनी मिली, हूँ कहूँ सूं, कह भी नहीं सकता तने। कह सका है, बड्डा सै मेरे तै, मानूं तेरी बात। ठीक सै भाई, संभाले रखे ढंग से। और वो बढ़िया हिसाब करना था, कर दिया था कि वो? तड़के करूँगा। ठीक सै, जाके उसका हिसाब कर आइए, एक दिन टोका था राह में। कितने बन रहे उसके? बूझ लिए भाई, मन्ने के बूझे थे, तो मिला था राह में। हिसाब तो सब करो भाई, सब तो गोज में चौनी दे काढ के। पैसा कंदे तेरा जी दुख पाओ सै। तो बताओ, जब दे दूंगा, नो हराम के पीसे कितना होंगे भाई? परसों तेरे दिखाते कही मने, हैं? उधार में उठा के ले आया 2000 रुपये की। तो तने बताई भाई, इतने पीसे देणे सै। बताई जी, मैं खाद लेणी सै, तन्ने कोनी हिसाब आवे, खाद कितने की आओगी? अरे तो बूझ आओ इन्हों को भाई, कितनी खाद होगी तेरी, पहले का हिसाब सै उसका, सारे बूझ आंदा। तो 7000 पहले के, 2000 के परसों लिया हूँ, 9000 रुपये हो गए खाद आला के। हाँ, तो नो बताया करे ना फिर, मन्ने सपने आओ सै, कितने रुपया लिया सै। इसी बात करी जा दिन में। ठीक सै भाई। ठीक सै, दे दूंगा मैं, तेरी भाभी ने कह दूंगा, दे देगी। मैं जुड़वाया हूँ उसका, तो प्लाट कान जाका हूँ फिर। जाया। ठीक सै। बताओ तो है कोनी, आपकी रागड़ गाई जागा। डांट ले भी तुम्हारा गाइब। न्यू क्यों लिकड़ जा है? तुम काढो हो। माँ, रोटी घाल दे, रोटी फटाफट। अरे, ल्याऊं सूं घाल। मेरी माँ कड़ै ताई? अरे, भीतरे सै बेटा तेरी माँ। के काढ गी माँ के माँ इस कट्टा में तै? अरे, के सै इसमें, के सांप ब्याह रे सै इसमें? वो ट्यूबवेल चलावै सै तेरला चाचा, वाए बात चाल्या हाथ कोनी, चाल दिया बोले, चाबी पाने याद आगी उसके। देख, क्यूकर सांस मार के आया सै, जणू तो के मैं टूट के आया सै। सवेरे गए थे, जिद काम के लाग गए थे, यहाँ आए गए, यो काम ना छूट्या। बालकां के रोटी घाल दूं सूं, पड़न दे। बेरा ना कितनी दवाई और खानी पड़ेंगी। अरे, कुलदीप। तेरी का, बेरा पाट गया माँ तन्ने तो। अच्छा, तेरी माँ हूँ पागल। ठीक है। किस तरह बैठी उदास एकली? अरे, आसंग कोनी थी, दवाई ली है। के बात होगी? तो मन्ने बता दे, मैं ले आऊँ दवाई माँ। ले ली तो दो चार दिन की बची थी बस। भाई, मैं तो दुखी हो ली, के बताऊँ तन्ने। क्यों? या सै ना तेरी ताई। ताई का तन्ने बेरा है माँ। अरे, कितना काम करूँ, कोई नाम ही कोनी। इसी नाम वाली हो तो फिर बातें सारी हैं, खुद तो किम करे कोनी, तेरे पर करवाए जा, पर कोई न बड्डी है, के कहूँ माँ। जब भी मैं किम्मे कोनी कहती, आगे आगे काम करती रहूँ हूँ। अर नू कोनी देखे ना कि इसकी आसंग तो रहती कोनी, थोड़ा बहुत मैं करूँ। काम करते करते भी सुणाई जागी। तो वह तो बताऊँ ना, कम तै कम काम ना करे, कम तै कम सुणावै तो नहीं, लेकिन काम भी ना करे, ऊपर तै सुणावै है, पर नू उल्टे काम है ताई के। अरे न तू भी लाग्या रह, तेरा बाबू भी लाग्या रह काम में। कोई ना। इन्हें नू कोनी दिखे ना। और जब किमे काम पड़ जाए पीसे लेणा, तो फिर वही बात सै, इनका आगे हाथ फैलाओ, जब ये देंगे ना, तो दिखे ही कोनी कदे भी। कोई बात कोनी माँ, न्यू चाल्या रै घरां में, जो बड़े बड़े घर हो ना, उन न्यू चाल्या रै, जी दुखी ना करे, ठीक सै? बड्डे हैं ताऊ ताई, जिस तरह करो उस तरह करण दे, न्यू कट जाएगा टाइम, ठीक है? मैं तो सुनती आ रही हूँ, कै साल हो गए सुनते सुनते, भगवान बेरा ना हमारी कद सुनेगा। अरे सुन लेगा माँ, तेरा बेटा रहा तो क्यों इसा माड़ा मन करे है, मैं रहा जो बता, क्यों टेंशन ले? मन्ने कह दिया रे बता, मैं करवा दूंगा काम तेरा बस। ठीक सै। ठीक सै। तू भी अपनी पढ़ाई में लाग रहा है। लाग रहा हूँ तो तू जी दुखी ना करे, फिर मेरी पढ़ाई भी ना होगी। अरे कोनी करूँ, बस तू कामयाब हो जा। टेंशन ना ले, तेरा बेटा कामयाब है माँ, ठीक सै? मैं थारे कानी देख के लाग रहा हूँ, बता मन्ने के करना। तो है ही। चल रोटी घाल दूँ तेरे खातर। हाँ, रोटी घाल दे। अरे, आशा कर लूँ ना करया कर। आ जा बेटा, ले आ। कुलदीप। विक्की! राज, अरे भाज ले एक बार, क्या हो गया तेरा? बेटा, बेटा। पूरा लेट। क्या हो गया इसका? क्या हो गया? बताओ भी किमे। बाबू। बेटा। क्या हो गया बाबू, बताओ। बेटा, खेत में पाणी लगावै था, सांप लड़ गया रे, बेटा उड़ै था। तो ताऊ आड़े क्यों ले आया, हॉस्पिटल में लेके चल रे बाबू ने। ईब ले चलो भाई, चलो ना। बेटा। ईब के ले चलो? खेत में खत्म हो लिया था बाबू। के बोलण लाग रहे सो? बोलण के लाग रहा ताई? दांव तो लिटा दो इसने। हे भगवान, या के करी? ऊपर नै कर कुलदीप। बाबू, बाबू। बाबू कोनी आवै। भगवान ने म्हारे ए कर्म में लिख राखी थी बेटा। पाणी पाणी हो रहा था, लगा दिया पाणी। जै यो पाणी ना लगाण जावे तो क्या ना यो दिन देखणा पड़े। बस बेबे, न्यू ना करा बस। सारी उम्र खेत में ने काम करया करते। के मेरा पाटै होणी, उड़ै बाट देखे थी। बस, संभाला बड़ा अपना। यो न्यू कोनी कहता ना, अक बंदा चुप हो जा। बेटा, कि जल्दी करो भाई, सारा शरीर नीला पड़ जाएगा। बेटा, खाट तै नीचे उतारो। बस मंजू, बस। बस मंजू, कित जागे? बेबे न्यू कहना कर। कुलदीप भाई, सुन। हाँ भाई। तेरा बाबू जीवै था, तेरा ताऊ पीसा लोह में हॉस्पिटल में कोनी गया, ट्रैक्टर भी था खेत में। अच्छा रे, इसा लगदा तो कोनी मेरा ताऊ। के बताऊं भाई। जो जुल्म कर दिया मेरे ताऊ ने, तो नाश ए कर दिया सब क्यां का। भाई आली तो माड़ी बनी वैसे तो। ठीक है माँ। जा बेटा, ठीक है बेटा, जा ध्यान विक्की भाई। मतलब है नहीं, आदमी ना कितना साल लग रहा है। बोल तो लिया भाई। जा बेटा। भाई कुलदीप। जा बेटा, ध्यान। आ गया भाई, चलो। हाँ भाई। हाँ तो। तू कित जा है? कॉलेज में। भाई, कॉलेज कालेज की टाल मारी। क्यों ताऊ? तेरा बाबू हो लिया गुजर भाई, खेत आला काम कौन संभालेगा भाई? खेत आला तो ताऊ मजदूरी पै करा लेंगे, मैं भी तो पढ़ूंगा, मेरी बीच में छूट जाएगी पढ़ाई नहीं तो। भाई, पढ़ाई घणी हो ली तेरी, इन बालकां में काम खेत का थोड़ी हो है। हाँ रे। काम तो तन्ने संभालना पड़ेगा इब। तेरे बाबू ए करया करता खेत का काम, तेरे ताऊ नै तो न्यू ए कोनी बेरा डोला किन्ने सै खेत का। के तन्ने बेरा, के तेरे बाबू ने बेरा था बेटा, या बात तो ठीक ही कह सै तेरे ताऊ। तो बेबे, यो भी तो पढ़न लाग रहा है, पढ़ लिख के नौकरी लाग जाएगा। और जब खेत का ही काम करवाना है, तो ये दो भी तो है, इन्हें भी भेज दो। बोड़िया, किसी बात करण लाग रही सै? माँ, तू ना बोला। हाँ तो। बेटा, काम तो तन्ने ही करना पड़ेगा खेत का, और कोई कौन संभाल नहीं यार, खेत का ना करोगे तो खाओगे कित तै भाई? न्यू तो यो 6 एक महीने रह रहे हैं, पूरी हो जाए और मेरी बीए। अरे 6 महीने में तो एक फसल खराब हो जाएगी। बाबू, भाई ना आवा काम खेत का? आवै सै बेटा। क्यां में आवा है? कद गया खेत में हो? सारा काम कर लेगा अपना आप, तू ज्यादा ना बोले बीच में। तो बाबू तम भी कर लोगे, वो तो ये कॉलेज भी क्यों छुड़वाण लाग रहे हो? जाओ भाई, म्हारे गेल जाण दो। तू घणी शिक्षा ना दे अपने बाप ने, मन्ने बेरा के करना और के नहीं करना है। अपने कॉलेज में जाओ। सुणदा है कोनी, बुद्धि नीचे करके चाल पड़े तू। बेटा, रोवै ना तू, चुप हो जा। के करूं, अपने कर्म ए माड़े हैं, मैं भी कुछ कोनी कर सकती। ताऊ देखिए माँ, अपने दोनों छोरां ने पढ़ण खातर भेजे। मैं तन्ने कहूं, तेरा बाबू मर गया ना भाई, तू खेत का काम कर, किमे इज्जत कोनी बढ़ण की। तो पढ़ाई क्यों छोड़े है? खेत का काम भी कर और पढ़ाई भी कर। नू बीच में ना छोड़े पढ़ाई। मन्ने बेरा है, तू कामयाब जरूर होगा। और रोवे ना बेटा, चुप हो जा। सही कही है माँ किसे ने, जिसका बाबू मर जा ना, बर्बाद हो जा फिर। मैं हूं ना जिंदा, इब्बे मरी कोनी, मेरे कानी देख ले। माँ, माँ, तेरे कानी देख के जीण लाग रहा हूँ। ताऊ ताई तो दोनों एक से हो रहे। कोई ना माँ, जो लिखा हो तो भुगतना ही पड़ेगा। बेटा, बड्डे हैं, उनके सामने आपां बोल भी कोनी सकते। अपने संस्कार इसे कोनी। कोई बात कोनी, तू खेत में चला जा। या तो शर्म मार रही है माँ। मेरे ऊपर तो जुल्म कर रहे थे, छोरा ने भी ना छोड़ते। स्याणे, एक बात कहूँ था। के था? वो नफे मिले था आज। अच्छा। एक छोरी बतावै है। ठीक सै फिर। हम तो अपने विक्की का कर लेंगे। के बात, दिमाग सै कोनी? के कहेगा समाज? छोरे का सिर पे बाबू कोनी, अर तन्ने बड्डा छोड़ के छोटे ब्याह लिए। तो बूझूं मैं, बूझण में के हर्जाना है? हाँ तो बूझ ली ना, मन्ने बता दी। कुलदीप का ही ले लें फिर। तो और के, बड़ा तो वो ही सै। हाँ ठीक है, लोग भी रिश्तेदार नू कहते हैं, बाप तो था कोनी, और अपना छोरा ब्याह लिया, उसका कॉलेज भी छुड़वा दिया। देख ल्यो, स्याणे तो मैं नू समझा करदी थाम ए सो, तम तो जमाए दिन भर, दिन भर भाई तो के गया, तम तो तेरी जमाए सलाह लेण में के जा है? ले राखी सै सलाह। ठीक सै। ना, तड़कै मंजू के कहेगी? क्यों बोलता कोई बात कोनी, मैं तो बूझूं था तेरे ते, ये बात होगी ने, कुलदीप का ही कर लेंगे, ठीक सै? ठीक सै। और के, मैं जाऊँ नफे धोरै, वो कहता बता दी भाई घर ने बात करके। तो फोन मिला के बता दे उसने। अरे के फोन करना, यो कहता जाया हूँ मैं। जाया। और के? तम तो बाटे नू देखो सो। बाट के देखूं, सुन मेरी बात। के? घर में सलाह होए बिना कोई काम ऊपर के करना भी नहीं चाहिए। या बात तो ठीक सै, घर की सलाह भी जरूरी सै। हाँ, तो या तो मैं बूझूं था भाई, कल नै विक्की का कर ले तो फिर ठीक सै, कोई ना, छोड़। मंजू ए। हाँ बेबे। ए, उरै आ नै बेबे। हाँ। के करै सै? काम करूँ थी। काम तो करना है। और के बेबे, सारा काम पड़या था आज। ए मंजू, काम तो ठीक सै, तेरे जेठ जिक्रा करै था, कुलदीप का रिश्ता ले ल्यां। कुलदीप का रिश्ता? हाँ। बेबे, इतनी जल्दी किस तरह? हाँ, ए जल्दी के हो थी, तन्नै बेरा सै, आवे हैं तो आप ही नाट जावांगे, ना आवेंगे फिर आप ही मुंह पाड़ पाड़ बाट देखांगे। कोई छोरी थोड़ी सै, अक अपणे हाथ में रिश्ता सै, जी करेगा जिदे कर देंगे। ठीक सै बेबे, जो करना थमने ही करना है। अच्छा करोगे तो थम करोगे, अर बुरा करोगे तो थम करोगे। मन्ने तो कदे थारा कहना टाला ही कोनी। हाय मंजू, किसी बात करै सै बेबे, तेरी खातर के मैं बुरा चाहूंगी? अर तू तो न्यू भी मेरी छोटी भाण बरगी सै। मैं तेरे तै इतनी भी कोन छुपाऊं, जो भी चीज सै तेरे आगे वो कर दूं सूं मैं तो। ठीक सै बेबे, जो करना है कर ल्यो, बाकी मन्ने बेरा है, मेरी तो माननी नहीं। हाँ ए, कै मिनट होई सै तेरे जेठ नै बता के गए नै, ये मन्ने बुला के ना पूछ ली, मन्ने कौन सी लको में राख ली बेबे बात। हनुमान तो बेबे किमे सूए कोनी, तन्ने भीतर पाड़ के दिखा दूं, अर फिर भी तेरा विश्वास ना सै तो के कर सकूं सूं? विश्वास की बात कोनी बेबे, ठीक सै, कर लियो बात, जो थमने सही लागे करो। ठीक सै बेबे, बेरा सै मन्ने, मेरे लिए तो पढ़े सै, अर तेरे लगा तो न्यू करूँ सूं, एक तो नौकरानी तू सै, अर एक आ जाएगी तेरी बहू। छोरा बहू तो कमावेंगे खेत में, अर तू कमाइए घर नै, हम तो राज करांगे बैठे। मैं उड़ै नीचे रुक्के मारण लाग रहा हूँ, आप आड़ै ऊपर घूमण लाग रही है। घर का काम खत्म करके थोड़ी देर आ गई गाम में। अच्छा। एक बात पूछूं आप ती? हाँ। मेरे ती न्यू बताओ, ताई माँ की गेल्या इसा बर्ताव क्यों करे है? ना कदे ढंग तै बोलती, जबकि मैं अर माँ तो घर का काम भी करे जावां। ताई की आदत खराब है शुरू तै ही। ठीक सै, जब तै मैं देखण लाग रहा हूँ ना, माँ के पाछे पड़ी रह, और जबकि सारा काम करे माँ, ना कदे काम की कह ताई तै। तै तो नहीं बोली स्यामी? ना ना, मैं क्यों बोलूँ थी स्यामी? बाकी माँ की भी हद छाती है, जो इतनी सुणे है। क्यों सुणे है माँ इतनी? के करां यार, साझ में रहवां शुरू तै। बापू एक्सपायर हो गया, खेत में सांप सूंप लड़ गया था, सारा चार्ज ताऊ का हाथ में ही है, जब तो ताऊ चला रहा घर। ये कहवांगे तो अच्छा कोन लगे, सारा देश तमाशा देखेगा। तो कमा तो थम भी रहे हो ना? कमा थम के, कमा तो मैं रहा हूँ, वो दोनों तो कॉलेज में जा हैं, मैं। हाँ, जब्बे तो कहूँ, घर तो थारी ही कमाई तै चाल रहा है, फिर भी माँ इतनी सुणे है। के करां तो, बड्डी है, फिर माँ रहण दे, के बोलना, माँ तै भी नाट गया मैं तो, माँ बड्डी है, माँ ताई रहण दे, कुछ ना कहिए। अर वाए चीज मेरे ते सिखाओ कि सब तै दब के रहना है। अरे ठीक कोन लागे यार, इब चार जने सुनेंगे ना, थोड़ी बेरा के बात करना, लेकिन वो तो नहीं मान जाएंगे, आपां ही खराब हां। ठीक तो कोन लागता। फिर? पर कल नै उनका भी ब्याह होगा, फिर वे भी इसा ही बर्ताव करेंगी, मेरी गैल भी और माँ की गैल भी। अरे किम्मे कोनी करै पागल, आपां पाछे न्यारे हो जावां, ज्यादा परिवार बड़ा होगा तो। और तू जिसा करेगा, भुगतना पड़ेगा, अपन के दिक्कत है, मार करेंगे, अपने भुगतेंगे ताई यार। थमने फील कोनी होता, माँ इतनी इतनी सुणे, सारे दिन काम करे? फील तो हो, लेकिन के करां यार, कहना ठीक कोन लगता मन्ने थोड़ा। बाबू जिया करता जब भी सही थे? जब भी सही थे, शुरू तै सही ये तो। अच्छा। मैं चाहता कोनी मार करना पाड़ती वाले हूँ। मैं चाल रहे इतने चालण दे, नहीं तो पाछे देखांगे। इनका ब्याह और हो जाए, फिर न्यारे हो जावां, क्यों टेंशन ले। चाल तू रोटी खा ले, छोड़। अच्छा। नहीं चलती रहेंगी ये बात तो। बाबू। हाँ, बोल। न्यू कहूँ था मैं। म्हारी नौकरी की बात हो दोनों की। किस तै बात हो है? किस तै बात होया करे बाबू? है कोई आदमी करवावे, अच्छा, काम म्हारा, कहे बढ़िया नौकरी दोनों की, और चेन्नई है। और सारी उम्र की है। चेन्नई? हाँ। यो कित सी हो गया भाई? मैप में खोल के दिखाऊं बाबू तन्ने कित सी है। अरे ठीक सै, तू कहंदा हो तो ठीक सै, बता। हाँ, तो ठीक सै, तो रुपये चाहिए ही, रुपये लागेंगे उठ जाने खातर। कितने रुपये लागेंगे भाई? दोनों के देओगे तो 12 लाख रुपये, अकेला के देओगे 6 लाख रुपये। 12 लाख? 12 लाख दिक्कत है अपने में करने। अरे ये तो नौकरी नौकरी के बाबू, 3-4 लाख तो हमें नू भी चाहिए उड़ै खर्चा खातर पहली। तो बेटा, इतने रुपये मेरे पे कित तै आवैं थे? कित तै आवैं थे बाबू रुपये? जुगाड़ करना पड़ेगा, पैसा का जुगाड़ करा तो जुगाड़ होया करे। तो इसा के जुगाड़ करूं? पीपल के पत्ते ये तोड़ के ल्या दूंगा? तो बाबू, हम जिंदगी भर फिर दुखी रह जावां के, नौकरी नहीं लागा? आड़े देख लो भाई, कोई छोटी मोटी नौकरी, अपने पढ़ लिए तम। हाँ, उरे लगवा दे 10,000 रुपया में। फिर नू भी कहेंगे, अक इतने पढ़ाए सैं, ये 10,000 रुपया की नौकरी करे हैं। दुनिया के बालक करण लाग रहे भाई। तो बाबू, मन्ने कोनी बेरा, मन्ने जो कही है ना, वो काम कर दे बस, पैसा जुगाड़ कर दे, सीधी बात सै। पीसा जुगाड़ तो भाई फिर किल्ला ही डिगाणा पड़ेगा कदा। डिगा दे बाबू किल्ला, के फर्क पड़े था बता। अरे फिर खेती कित तै करांगे भाई, किल्ला बेच दिया तो? तो अपने लिए क्यों डिगावे, मेरे चाचा आले पड़े, वे डिगा दे। अरे तेरे चाचा आले पड़े तो हैं भाई, अर कुलदीप ने बेरा पाट गया तो? तो बाबू, वो के नाटैगा, म्हारी पढ़ाई खातर करना है। भाई, या तो उसते बिना बताए काम करना पड़ेगा यो। बाबू, मन्ने कोनी बेरा, ठीक सै, मन्ने बता दी बस, और 3 दिन में रपिये दे दिए करके, बात खत्म। चौथे दिन के मैं टिकट भी करवा आया। बहुत जल्दी करवा आए भाई तम तो। नौकरी दोबारा दोबारा ना मिले। ठीक सै फिर तो भाई, मन्ने सरपंच से बात करनी पड़ेगी, उनके किल्ले धोरे लागे, के बेरा वो ले ले। बाबू जा जल्दी करे यार, फिर टाइम ना लगा। ठीक सै, मैं जाऊँ हूँ भाई फिर। जा। यो काम पक्का हो गया अपना ही। बस ठीक सै, अड़े झंझट तै पैंडा छूट जाएगा। आपने भी सूरज आज कई दिन में काढ़ दिया। ताऊ। हाँ भाई। मैं सारा घर ने टोह आया, तू बाहर खड़्या है। अरे छाया आ रही है बेटा, धूप सी लागी थोड़ी सी। नू था एक बार कि मैं 30-40 हजार रुपये दे द्यां यार। 30-40 हजार रुपये? हाँ। किस ताईं देने हैं? एक तो कोर्स कार्स का ले रखे कि मन्ने बाहर ना, हाँ। कंप्यूटर का, एक दो कोर्स, उनकी फीस देनी है, और फार्म फुर्म सैं दो चार। किसी बात करने लग रहा बेटा कि 30-40 हजार रुपया में खेती बाड़ी वाला सारा काम हो जाएगा? बीज भी लेना है, खाद भी लेनी सै, बुआई बुआई करनी है। तो ताऊ के बात होगी, वो भी हो जाएगी, अपनी फसल आओगी तो फिर कर देंगे, दाएं बाएं दे देंगे, थोड़े अच्छी बाणी भी दुआ दे। बेटा, मेरे पै तो इब रुपया है कोनी जहर खाने में भी। चाला पाड़ दिया ताऊ तन्ने तो, पूरी जिंदगी काट दी, तेरा कार व्यवहार कोनी, बाणिया में भी फसल गेरा है, उन पर तो ठा ले, फसल गेरा है जब कट जाएंगे अपने। भाई, ले दे ही हमें तेरा बाबू करया करता सारी, मंडी का, बाहर का, सब वो ही करया करता, वो भगवान ने प्यारा हो गया। तो इब कौन देगा? तो रुपये नाट जाएगा तो साहब भाई, 1 रुपया कोनी मेरे तो, मांगे ना कर, नू कह दे इसते बढ़िया तो। होंदे तो मैं नाटूं के, किसी बात करे कुलदीप? ठीक सै तो। अच्छा, दिमाग में बिरान के भर रखा है इसके? मंजू। चाची। हाँ। ये झाड़ू तो पाछे काढ़ लीजिए, बालक जा सैं, क्या तो पैर में इतना। और देख ले, खुद का बैग तो लिया, मेरा लिया? इसे में घाल लिया मैंने सब किमे। ले। क्या है ना? जावां चाची मैं। ठीक सै बेटा। बेटा, कित जाओ हो घूमण? घूमण कोनी जाते चाची। तो? बताई कोनी के माँ? ना बेटा, मन्ने कोनी जिक्रा करया था। हम तो जावां चाची, नौकरी की बात हो ली म्हारी, नौकरी लाग गए हम तो। अच्छा रे। हाँ। चलो, बढ़िया है, इतनी मेहनत करी थी तुमने, अच्छी बात है, फिर? कामयाब हो गए। मेहनत तो मेरा बाबू ने करी चाची। मेहनत करेंगे बालक, कामयाब तो होएंगे, इसमें या के शक की बात सै। जा बेटा, अपना ध्यान रखियो। ठीक सै माँ। ठीक सै बेटा, फोन फान कर दियो रे। जा पीछे, ठीक सै ना। अरे के कहूँ मैं तन्ने, कालिया, सुनदी कोनी के, फोन कर दिए। यो कोनी सुना बाबू जी, इसको तो उठे के चाव चढ़ रहे हैं प्लेन के बस। हाँ, जहाज दिखे बाबू, और क्या दिखे दे भाई। वीडियो बना के भेजूंगा जहाज में बैठ के। हाँ, ठीक सै। ठीक है बाबू। ध्यान तै जाइयो, हैं, हरदम सुर खाया पिया करियो। ठीक सै ले, बालकां का काम ठीक हो गया, दोनों नौकरी लाग गए। ठीक सै। कुलदीप आड़े सही काम करण ने। बारी ना काढ़िए इब, कदे ठा के झाड़ू हो जा खड़ी। बालक तो घर तै बाहर भी ना गए सैं। ये बात तो सै, सूना सूना हो जाए घर। लागी गेल गेल झंडा झोली फेरण ने। हैं? घर तो सूना हो जाएगा जमा ही। हो गया, हो गया के, किमे कोनी दिखा मन्ने तो। ठीक सै ले, कमा खा लेंगे, आड़े धरया भी के सै। ठीक सै। लिया फटाफट। तम कड़े जाओ बैग लेके? पता ही कोनी के भाई तेरे ते किसी ने भी। मेरे तो कौन बता था? नौकरी लगी भाई म्हारी, तो हम तो जाण लाग रहे हैं। थारी नौकरी लगी? और? नू एकदम क्यां लगी थारी नौकरी? एकदम क्यों? मन्ने 3 दिन हो गए, बाबू तो कहे रुपया की, बाबू ने लाके दिए रुपये जब लागी है। रुपया की? हाँ। रुपया में लागे हो? और के? तुमने तैयारी क्यों कर लियो भाई? कै रुपये दिए? 12 लाख रुपये दिए हैं। 12 लाख रुपये? हाँ। तन्ने तो खूब तैयारी कर रखी है भाई। सही। तैयारी तैयारी में तेरा लग गया। सही कहा भाई, तेरी गलती कोनी। चलो बढ़िया है भाई, कड़े लागी? आ जाओ, छोड़ के आओ, छोड़ आओ, चेन्नई जावांगे हम तो। तो मैं के भाई छोड़न ना बता पानी गेरूं उड़े, जाओ तुम। ठीक है भाई। मेरे खातर तो 30,000 भी कसूता कम। आदमी है भाई ये तो। प्रिया। हाँ ताई। ये ताई तो ठीक सै, किमे पहर भी लिया करे। ताई, बर्तन धोऊं थी, वा स्वेटर के आगा की बाजू भीज जा, जा तक काढ दे, पहरूंगी। के कहो थे? बीमार पड़ जाएगी, कौन संगवावैगा आड़े? डॉक्टर कर देगी घर। किमे कोनी हो ताई, थम बताओ ना, के काम कहो थे? काम तो न्यू कहूँ थी बेबे, देखिए के सांग सै, दोनों सासू बहू सो, तो भी थारा काम काबू में कोनी आ रहा। मैं एकली भी तो करया करदी बेबे। फिर ताई, इब क्यों ना करती? इब क्यों ना करदी? हाँ ए, थारा होंदी मैं काम करूंगी? क्यों? मेरा होंदी माँ भी तो काम करे है, तो तू क्यों ना कर सकती ताई? तो वा तेरी कमी सै, तेरी सासू पे तू काम करावै सै, अक उसने बिठावै सै? ताई, मैं अर माँ काम करण लाग रहे ना घर में, तो मन्ने म्हारे हिसाब तै काम करण दिया कर। हमने बेरा है कौन सा काम कौन से टाइम पर करना है, तू ना बताया कर। तन्ने करना हो तो तू बात भी करे। अच्छे, तू मन्ने ज्ञान सिखाओगी, कौन सा काम मैं करूंगी, थम करोगे? शर्म कर ले थोड़ी बहुत, तेरी ताई सूं। इतने दिन तो शर्म ए करती आ रही थी ताई, अर ठीक ए कहूँ हूँ, जब तन्ने कोई काम का हाथ ए नहीं लगाणा, तो काम तै मतलब भी ना राख्या कर। बस जिस टाइम सिकै ना गरम गरम फुलके, उस टाइम खा लिया कर, बस यो ही काम है तेरा। अच्छा, मन्ने न्यू बेरा सै अक इब तू पोवै सै अर मैं खा ल्यूं, मन्ने के भूख होगी जिब खाऊंगी? क्योंकि मैं सारी हाण चरदी रहूं सूं। और ताई कसर भी छोड़ै है, सवेरे उठे जद लाग है तू। अर ताई, म्हारे पे घणी चौधर ना चलाया कर तू, हम अपना काम अपने हिसाब तै कर ल्यांगे। हाँ ए, किमे घणी बोलण लागी बेटी तै तो। बोलूं क्यों ना ताई? ठीक ही थी मतलब 30 दिन। एक बात बताओ, मैं अर माँ काम भी करे जावां घर में सारे दिन, और फिर टोकती भी जावे। के हो गया, जे एक आधा काम बाकी रह गया तो ताई खुद भी कर सके है। अरे तो ठीक सै, मन्ने के कही थी? बोलूं क्यों ना तो? बेटा, हद हो कोई चीज की। करी जाऊं सूं। कोई ना ताई, मन्ने बेरा है, एक कर दी काम, चल काम कर ले। किसी बात करो थम? चल काम कर ले, बताण लाग रहा जब। चल। कोई ना ताई, बावली है ना, किमे बोले जा। ना बेटा, कोई बुरा कोनी मान्या। Our new खैंच के ले लेगा, इसकी के हिम्मत सै फिर इतनी बोल जाए या। कदे इसकी सासू ही कोनी बोली मेरे स्यामी, तो इसकी तो औकात के सै। विक्की की माँ। के बात है? मेरे तो पेट में दर्द हो गया, कसूता भुंडा डाला। कसूता भुंडी डाले? हाँ। तो ये तो सोहनी डाले रोटी खाई थी, इसा के हो गया? बाई का तो ना उठ गया? ना, बाई का के, रात ने भी हो गया था, मैं तो बोल्या कोनी रात ने, मखा चल पड़्या रहूं। लेकिन ये फेर उसा दर्द हो गया घणा मुंड। कुलदीप ने बोलूं सूं मैं, डट जा। बोले। कुलदीप, ए कुलदीप, आव ना बेटा। बेरा ना बेटा, तेरे ताऊ को तो दर्द उठ गया, देखिए। मेरा जी लिकड़न हो रहा है, इतना मुंडा दर्द हो रहा है। आओ, मैं लाडू घणे खा लिया आज। अरे कित लाडू खाए बेटा, एक लाडू खाया था। अरे दो रोटी खाई। सारे जिम गया, झूठ बोलना आता, तू पांच लाडू बना के खा गया। अरे कुलदीप। मेरा काल भी हो गया था भाई, काल तो लाडू कोनी खाए थे। किसी बात करे सै बेटा, अरे इसका तो दर्द उठ रहा सै, अर तन्ने मजाक भावै सै। चल रहा है भाई। ओहो, भयंकर दर्द हो रहा है बस, बेटा। न्यू ना करे, हो जाएगा ठीक। दाब ना भाई। बेटा, न्यू देख्या देख के काम चाल सै, डॉक्टर के ले जा। चल तो। एक बार ले चल बेटा, मन्ने। आराम तै। आज इसा दर्द तो मेरे कदे भी ना होया। पहली कोनी बतावे। अरे रात ने होया था, मन्ने के बेरा। फिर मुंह तो फूक दे रे। ले गई तो। प्रिया। हाँ माँ। उरा आ। क्या हो गया? तेरे ताऊ ने लेकर गए हैं हॉस्पिटल में। क्यों? न्यू कहूँ थे पेट में दर्द हो रहा है उनके। पेट में दर्द ना होगा तो और क्या होगा माँ? वे ब्याह के कितने लाडू आ रहे थे, सारा दिन उनने चरे था, रोटी तो खावे ना था। अर इतना हराम का खाएड़ा ठीक कोनी होंदा। पागल है के? न्यू नहीं बोल्या करे। पागल के, ठीक ए कहूँ हूँ। बेचारा के कदे घणी दिक्कत ना हो जाए, मेरे तो चिंता हो रही है। ओहो माँ, पेट दर्द तो है, इतनी चिंता क्यों कर रहे हो? अर देखो कोनी वो जेद कोढ़ हो रहा है, बीमारी तो पावेंगी उसमें सौ ढाल की। फिर भी चिंता तो होएगी पागल, अपना घर का। तू ना चिंता कर, समझ गई? और जो तेरी चिंता ना करता ना, उनकी तो कती भी ना कर। चल भीतर अपना। फिर उन जिसे हो जावां के हम? फिर भी उन जिसे। और कुलदीप, दर्द घणा हो रहा बेटा, घणा दर्द हो रहा तो। अरे, मार दिया। आराम तै तो। अरे, दो तीन सुए भी ला दिए, फिर भी आराम ना लगता मेरा तो बेटा। इसा के जुल्म हो गया, इसा दर्द तो मेरा जिंदगी में कोनी होया बेटा। कुलदीप, डॉक्टर ने के बताया बेटा, बता तो दे मन्ने। किम्मे कोनी बताया ताऊ, ते जमा ठीक सै। न्यूए पेट में दर्द होया थोड़ा, हाँ। के बात बेटा कुलदीप? किम्मे कोनी ताई, ठीक सै। के बताई सै? दो सुए ला दिए मेरे तो, फिर भी आराम ना लागता मन्ने तो। दर्द सै। कुलदीप नु कह किम्मे कोनी होया। अरे किम्मे कोनी ताऊ, टेंशन ना ले। भाई, साफ साफ क्यों ना बता दे, के ज्ञान सै? मेरा छोरा बतावे। आराम कर ले ताऊ, ये दवाई दी है ताई, देख मैं बताऊं। डॉक्टर ले गया था इन्हें भीतर ने। पीने की है। हाँ। डट जा ताऊ, थोड़ी देर पर समझाए तुम्हें। ये दवाई दी है ताई, ठीक सै, दो दो ढक्कन रोटी खा पाछै दोनों टाइम देनी है, ठीक सै। और जा तला भुंडा किम्मे ना दी खाण नै, मिर्च मसाले का, जमा सिंपल दिए दाल, ठीक है। तो दवाई तो ठीक सै, बीमारी के बताई सै, वा बता दे ना। दोनों किडनी खराब बताई ताई। दोनों ही किडनी खराब? हाँ? तैं भी ताई। किम्मे कोनी ताऊ, तू लेट जा ना तो किम्मे कोनी। बेटा, मन्ने सुण ली, तन्ने मेरे ताई बताई क्यां तै कोनी? के सुण ली ताऊ, तैं भी उए बहम कर रहा, किम्मे कोनी बताई, लेट जा। झूठ बोल रहा छोरा, ये भी देख ले। तैं भी ताई बहम यार। ले दवाई, भीतर दे दे एक बार। ताई, चिंता ना कर, सब किम ठीक हो जाएगा, ठीक है? चिंता तो बेटा सै, माणस के रुक्कां के लागै सै। वो कह्या करै, धन का टोटा खटा जा, माणसां का टोटा ना खटा कर मेरा बेटा। बात तो सही कह ताई, लेकिन यो डॉक्टर ने मन्ने कही है, कह तो 30 लाख रुपये लिए यो भाई, और कह फिर दो किडनियां जुगाड़ कर लियो अपना। अरे, दो दो किडनी कित तै होंगी? भाई तो कहूँ ताई, रुपया जुगाड़ भी तो कड़ै तै बनेगा, मुश्किल है। एक बार उनसे बात करांगे, जो उनकी नौकरी के लाग रहे हो, किम दे देंगे, सारा ला देंगे, किम हम कर लेंगे। बेटा, बात के करनी होती, विक्की धोरै तू फोन मिला दे। ठांदे कोनी। ये बै ताऊ वाला नंबर तै करवा के देख ले ना, कदे मेरा ना ठांदे हों। तो तेरे ताऊ का तो तेरे ताऊ पे होगा बेटा। आ जाए। कुलदीप, घणा दर्द हो रहा है बेटा। अरे। सुणो के? हाँ जी। विक्की धोरै फोन मिला ले। के बात सैनी? बात के होती, 30 लाख रुपये मांगे सैं डॉक्टर नै, अर के ना तो दो किडनी होनी चाहिए। कित तै ल्यावांगे इतना जुगाड़? बालकां तै बात कर ले। 30 लाख रुपये? ले मैं मिलाऊं उस विक्की धोरै, मारूं घंटी। ठा ले रै। हेलो। विक्की। राम राम बाबू। राम राम बेटा। हाँ बाबू। के बात बाबू, इतना मरा मरा क्यों बोल रहे है? अरे बेटा, मेरी दोनों किडनी डॉक्टर ने खराब बता दी। नु कहे 30 लाख रुपये लागेंगे। 30 लाख रुपये? हाँ भाई। भाई, किमे रुपया जुगाड़ करो भाई, और आओ ताम आड़ै। बाबू, किसी बात करण लाग रहे हो तुम? हमनै आए 6 महीने होए हैं, इबे क्यां में रुपया जुगाड़ कर ल्यां? म्हारा खुद का सेटलमेंट कोनी होया ढंग तै उरै इबे। तो बेटा, के बताऊं मैं? ले तू कर ले बात एक बार। हेलो। हाँ माँ। हाँ बेटा। ठीक सै माँ? अरे मैं तो ठीक सूं बेटा, 30 लाख रुपया की जुगाड़ बांध दे, क्यूंकरे भी जै तेरे बाबू बचाणा सै तो। माँ, तू किसी बात करण लाग रही है? 30 लाख रुपया जुगाड़ मैं कित तै बांध दूं? मैं खुद तन्नै बेरा बाबू पर रपिये लेके तो उरै आया हूँ। पीसा जुगाड़ नहीं सै बेटा, दो किडनियां जुगाड़ कर दे। माँ, तै तो इस तरह कहण लाग रही जणू पाणी की बोतल 20 रुपया मिल जाएगी, मैं कित तै किडनी ल्या दूं? किसी बात करो सै रै? बात तो थम करण लाग रहे हो उल्टी मेरे गैल। थमनै न्यू बेरा मैं बाहर जा रहा हूँ, उरै नौकरी करण आया हूँ, मैं उरै किडनी देखण आया हूँ लोगां की। रै, मेरी बात करा विक्की भाई। हेलो माँ। हाँ बेटा। देख माँ, मैं बताऊँ साची, इब कई दिन हो गए, 6 महीने के लगभग हो गए हमें इन्नै भी झूठ बोलते। हम पीसे लेके आए थे आड़ै, और विक्की भाई ने तो ब्याह भी कर लिया। हैं? ठीक है, और हम वापस कोनी आवां। अरे, के बोलण लाग रहे सो रै ताम? जो सच है माँ, वो ही बतावां। हाँ, बाद में थमनै बेरा पाटै र किसे और तै तो और दुख होवै र। मन्नै ही बता दी, विक्की भाई तो नाटै था इब भी। फिर मन्नै कह दी, मखा ठीक है, यो किडनी वाला दुख है ना, इसमें यो दुख भी शामिल कर लियो, दो बार दुख कोनी झेलना पड़ेगा। ठीक है, काटूँ मैं। हेलो दीपक। के बात होगी ताई? काट दिया बेटा फोन। के बोला छोरा? के बोला था छोरा? दुख में दुख। छोरा तो ब्याह करी बैठा सै ओड़ै। ब्याह करे बैठा? हाँ बेटा, किसे किडनी देता रो, किसे पीसे देता। कौन, दीपक? दीपक क्या ना, विक्की कर रहा सै भाई। ठीक सै स्याणी, इसी औलाद तै तो बेऔलाद राख दे ना भगवान, तो ठीक रहवै। रो ना ताऊ, ठीक है ताई, माड़ा मन ना कर, चल ठीक है, सब ठीक करा भगवान, आजा। स्याणी। के बात है? घणा दर्द हो रहा है। तो घणा। कुलदीप ने बुलाओ ना, मेरा अस्पताल में ले जा। डट जा तो फिर। कुलदीप, ए कुलदीप, ए। हाँ ताई। भाई, तेरे ताऊ को तो घणा दर्द हो रहा सै। फिर हो गया के? दवाई कोनी दी थी के वा? दवाई तो बेटा दे दी थी। ले ली बेटा दवाई, कोई आराम कोनी, घणा दर्द हो रहा है कुलदीप। फिर तो लेके जाना पड़ेगा ताई, फिर हॉस्पिटल में ताऊ। बेटा, कित के करेगा तै? कोई ना, देखांगे ताई। एक बार एक काम कर, मेरा बैग ला दे, दो चार जोड़ी कपड़े घाल के, एक बार ताऊ हॉस्पिटल में ले जाना पड़ेगा, ज्यादा दिक्कत हो रही। कपड़े क्या था? उधर रहना पड़ेगा यार दो चार दिन। अच्छा। चल बेटा, जल्दी चल। बेटा, ध्यान तै। लिया बेटी, जल्दी बैग। ताऊ के भी घाल दे जोड़ी। हाँ। अरे, मेरे पे खड़ा कोनी रह जाता भाई। फोन कर दूंगा मैं। ध्यान रखियो। ठीक। चिंता ना कर बेबे। नू ना कर, ठीक हो जाएगा ताऊ। नू क्यां तै करण लाग रहे हो, समझदार हो थम तो। हिम्मत रखो, कुलदीप है ना गैल, किमे कोनी हो भाई साहब के। कुलदीप तो सै गैल। बैठ जा ताऊ। बैठ गया बेटा। बैठ जा ताई। ठीक सै। खड़ी हो ले, के बैठी है? कुलदीप की किडनी लिकड़ रही है। हैं? बेटा कुलदीप। बैठ जा बेटा। बैठ जा ताई। इनके क्या हो गया? क्या हो गया बेटा? ना, ना। बोलते कोनी। इब तो बता दे, कितने दिन लगेगा? ताऊ, के बात है? थम बता दो। भाई साहब, आप बता दो, क्या हो गया? क्यां तै रो हो? बेटा, के बता दूं, मैं तो मर ए लिया था। कुलदीप अपनी किडनी नहीं देवे तो। यो क्या करया थमने? पागल हो रहे हो के थम? अरे बेटा, आज मेरे दिल पे एक बोझ सै। आज मेरे बेटे ने सारी बात बता दूंगा मैं। तेरा पापा है ना, खेत में जम्बरिया नहीं था, जे अस्पताल में भी ले जाओ मैंने उसने, तो जी जाए। बेरा था मन्ने इस बात का, उस भाई ने बता दी थी मेरे ते। बता दी थी। और भी ताऊ ताई किडनी दे दी तूने। सारे बराबर थोड़ी होता हूँ। अरे इतना धोखा करया हमने तेरे ते। तेरा किल्ला बेच के बेटा वो बेच दिए। हमने तो कदे फर्क कोनी समझा ताऊ। अरे बेटा, किस मट्टी का बने रहे बेटा। बाकी जामोड़े तो धोखा देंगे। बस ताई। अरे आखिरी तू ही काम आया बेटा। किडनी दे दी तो मैं बन के दिखाओगे थम। पर थमने किस तै पूछ के लिया यो फैसला? माँ तै बताई, मेरे तै बताई, क्यों करा यो सब? ताऊ, मैं जाऊं। ठीक सै बेटा। ताऊ हॉस्पिटल में मरण लाग रहा, फिर फोन करके नू पूछूं कि ताऊ मरा, किडनी दे दूं कि नहीं? तो ताऊ के अपने बेटे तो वे थे ना, कित गए वे? क्यों ना आए? और जे थारे किमे हो जाता तो के करती मैं? माँ के करती? सोची है बात? ठीक है बेटा तू, मैं मरण जोगा ए था, मैंने इसे कर्म नहीं कर राखे थे। बस ताऊ रो ना, ठीक, तू भी जी लेगा और मैं भी जी लूंगा। बेटा, मन्ने कोई आच्छे कर्म करोड़े थे पिछले जन्म में, जो मेरा बेटा इसा मिला मन्ने। कोई ना ताऊ, इब नू ना करे, ठीक है, ये सब ठीक हो जाएगा। रोटी पानी बना ले ताऊ खातर, खिचड़ी खाचड़ी, कई दिन हो गए रोटी खाए। ठीक है, तो इतना आराम कर ले ताऊ। तू भी आराम कर ले बेटा। कोई बात कोनी ताऊ, मैं कर लूँगा। भी बना दिए, इसने भी दवाई लेनी है। अब मेरे बेटे ने खूब खुराक खुआइयो। बस बेटे, रो ना।